ओम तत्त्वायामे ब्रह्मणा वन्दमानस्तदा शास्ते यजमानो हविर्भिः अहेलमानो वरुणेह बोध्यु रुषं समान आयु प्रमोषि स्वाहा इदं वरुणाय इदं नमः ओम एते शतं वरुणये सहस्रं यज्ञयाः पाशा वितता महान्तः तेभिर्नो अद्य सवितोत विष्णुर्विश्वे मुञ्चन्तु मरुतः स्वर्गाः स्वाहा इदं वरुणाय सवित्रे विष्णवे विश्वेभ्यो देवेभ्यो मरुभ्यः स्वर्गेभ्यः इदं नमः ओम अयाचाग्ने अस्य नभिषस्ति पाच्य सत्यमित्वमयासि अयानो यज्ञं वहस्य यानो देहि भेषजं स्वाहा इदमग्नये आयसे इदं नमः ओम बुधोत्तमं वरुणपाशमस्मदवादमं विमध्यमं श्रदाय अतावयमादित्यव्रते तवानागसो अदितये स्याम स्वाहा इदं वरुणाय आदित्याय अदितये च इदं नमः ओम भवतन्नः समनसौ सचेतसा वरेवसौ मा यज्ञगं हिंसिष्टं मा यज्ञपतिं जातवेदसौ शिवौ भवतमद्य नः स्वाहा इदं जातवेदोभ्याम् इदं नमः ओम अग्निर्ज्योतिर्ज्योतिरग्निः स्वाहा ओम अग्निर्वर्चो ज्योतिर्वर्चः स्वाहा ओम अग्निर्ज्योतिर्ज्योतिरग्निः स्वाहा ओम सजोर्देवेन सवित्रा सजोरात्रेन्द्रवर्त्या द्विषाणो अग्निर्वेदो स्वाहा ओम भूरग्नये प्राणाय स्वाहा इदमग्नये प्राणाय इदं नमः ओम भुवर्वायवे अपानाय स्वाहा इदं वायवे अपानाय इदं नमः ओम स्वरादित्याय व्यानाय स्वाहा इदमादित्याय व्यानाय इदं नमः ओम भूर्भुवस्वरग्निर्वाव्यादित्येभ्यः प्राणापानव्यानेभ्यः स्वाहा इदमग्निवाव्यादित्येभ्यः प्राणापानव्यानेभ्यः इदं नमः ओम आपो ज्योतिरसो अमृतं ब्रह्म भूर्भुवः स्वरों स्वाहा।